त दीदी मन घर शादी में का कर लेबो के हिसाब किताब करत हे। शादी? काखर घर शादी? अउ कोन दीदी? ए दे, कोन दीदी कहत हे? मंझली दीदी नहीं करत हे, अपन बेटी बेटा के, सिमगा वाले तोर साढ़ू हा। अच्छा, अच्छा, ठीक। फेर ओखर लइका मन तो नान नान हे का भाई? अभी असन छट्ठी में गे रहेन। ओ दे, ओ दे, फेर एखर दिमाग का खर्चा रे, का बताओं एला? रख तो एला। आज समझाई दो रे, हमेशा बेइज्जती करात रहिथे। आज तो सब साढ़ू सखा के फोटो देखाहूँ, बने चिन्ह लेबे। एक तो साढ़ू हे, संता, देख ले बने, तोर ले बड़े। A few moments later. अब आगे समझ तो। हाँ, अब आइस। अब तो मैं शर्त लगा दूहूँ, कोन संपत अउ कोन लंपट, सब ला इसने बता दूहूँ मैं। हाँ, हाँ, ठीक, ठीक। देख तो दरवाजा में कोन आहे भाई। चल, अब बेइज्जती नहीं होय, सब ला चिन्ह डरेंव सारा मन ला। अरे, अउ साढ़ू। अउ का काम बूता चलत गा? साढ़ू? सारा हो, मैं अभी तक सारा साढ़ू के कोर्स करे हों, तुमन मोला साढ़ू कहत हव? अरे, अरे। अरे, अरे, तुमन काबर लड़त हव? अरे, लाओ, लाओ, चप्पल लाओ, का देखत हव? अरे, तुमन काबर साढ़ू, साढ़ू लड़त हव? एक मिनट, एक मिनट। कइसे? तैं तो मोला इंखर फोटो ही नहीं दिखाए हस। अरे, फोटो दिखाए तो मोर सगे दीदी जीजा हे। इमन मोर कका के दमाद हे, तोर कका ससुर के। हाँ, त हमन चिन्ह रहे ना। अतका देखे तभो नहीं चिन्हाते भोकवा के तरके। मार रिश्ता अच्छा। मैं मारे हूँ, तू मारे हा, दुनों मिल के मोला सोट डरे हा। ए दरी कोई भी घर आही ना, त सीधा भगा दूहूँ। अउ तैं दीदी जीजा के नाव ले ना, त तोहू ल बजा दूहूँ। भगा तू मन हा।